काई करीच। Hello, hello. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देव महेश गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर जेता, गुरुर सुखा, गुरुर गुरुर सेवा भाया, राजमाता धर्मणीये नमो नमः। श्री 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 जगद्गुरु सेवालाल महाराज चरण कमले नमन करन, चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती जगदंबाणी चरणेन कोटी कोटी नमन करन, संत तपस्वी रामराव महाराजेर पाद कमले मारो मस्तक मेलन, पाहुरागडेर उत्तराधिकारी पीठाधिपती बाबूसिंग महाराजेर चरणेर माई मारो मस्तक मेलन, भाऊचा तांडा ए नंगरीर नायक कारभारी, डावसांड, लीडर सरपंच, नसाबी हसाबी, गणगोत, पंच सरपंच, हमारी माता बहने, काकी दादी, ये नंगरीर हमार नौजवान तरुण मंडळी, दूरे दूरे ती आमेले जो भजनेर अभिमानी भक्तगण, पई पामण, बेटी जमाई, समधी समदण, आत गोत से भाईन, हमार वडीती, हमार मंडळी वडीती, पहिला प्रथम सावित्राबाईर कळजेर गाठेती बेटी मंडळीन हमारो राम राम करन। जगद्गुरु सेवा भाया जगदंबी माया जात्रा महोत्सव भाग्यरो दन। हॅलो। आज संत तपस्वी बाल ब्रह्मचारी रामराव महाराज ये धरती पर, ये जागेर ऊपर अवडा मोटो पवाड करतानी तमने कोडुगे देगो। अवडा मोटो दीदी दन बापू अत वास करतानी तमने ना जगद्गुरु सेवा भाया जगदंबारो कार्यक्रम मनाये सारू तमने आशीर्वाद दिनो के दनेती दन ई जात्रा डेवलपमेंट वच। केतानी आज रामराव महाराज आतो तो हमेशा बाबूसिंग महाराजेन बी दी वेळ वेगो, हम अत देखरेचा, ये कार्यक्रमे माई छ। केतानीन से साधु संतेना हमारो वंदन करतानी भजनेन सुरुवात करा। हा, भजनेन, हमार अंग, से महाराज वो बोल रहे थे, अतरा काई नाम हरदे छेनी। ज्ञानेश्वर महाराज सावळीकर राम नामे मा साथ दे सारू महाराज आयच, ओन बी हमार वडीती मंडळी वडीती धन्यवाद। अजी गोविंद महाराज, हा काई महाराज? एवढं। कुणाच? कच्छ गोविंद महाराज। हा, गोविंद महाराज, तमार गाम कुणसो महाराज? हा? घारटेवी? तांडा, हा, उंदुर बी वंदन। अजी, अजे को महाराज बोल रो तो हमारे जना। महेश महाराज, तमनेन बी हमार दलेती राम रामी कराचा। हम काई महान पंडित कलाकार कोनी। काले काले ती भजने रूपेर माई आमेलेचा। बोले बोलेर माई भूल वे जाय। बेटी या भेन मानन तमारे खोळे पदरेम लियो केन पाची पाची दशी आंगळी ती अर्जी करच तमार भेन। केतानी भजनेन सुरुवात करा। हरी। वा, वा, वा। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की। जगदानी जगदंबे मायान की जय। संत तपस्वी रामराव महाराज की जय। बाबू सिंग महाराज की जय। गीता भाई आश्रम की माता मातोश्री की जय। गुरुवर्या नारायण महाराज की जय। हा। हाव। हमार साऊ तुरी काटरेच। हाव। तुरी काटरेच कच मासी एवढी? तुरी, तुरी। हा। काई कच मासी को बोले बोले मा भाषाम थोडा फरक वच, खळो घाल रेच। हमार ढोलकी मास्तर आये कोणती? हा। हमार मोहन ज्ञानेश्वर महाराज ढोलकी मास्तर घणो जीवाळो लगाडन भेन मानच मन। हा। मै भारी भाई मानूचू, पण रक्षाबंधन कार्यक्रम आणू तो दूर पडच 400 किलोमीटर के नावनी। आली ने भांदो ने। ते साथ दच। हा। हमार मोहन राठोडेन बी मार काळजेर गाठेती वंदन छन, भजनेन सुरुवात करा। वा, वा। जगद्गुरु सेवा भाया। जगदंबी माया। प्रकट रे प्रभु दया। सारी रात तारो गुण गाया। जना वेळ पडिये। तारे चरणे माया। ए मोतीवाळा। ए बुद्धिदाता। गोरूर सरदार तूची भाया। तूची रे आईवाळा। रामात कुळेर माई जन्म लीधो। हाव भाया। भीमा धर्मणी उदरेन आयो। हाव बापू। गोर माटी बंजारा समाजेन दिशा वतायो। वा, वा, वा। ए मोतीवाळा। हाव रे। तू जन्मेन आयोस तो हमने नंगारा कळतो कोनी। कोनी। ई भजन कच को? हा। मालम वेतो कोनी। भजनेरो स्वरूप हमने मालम वेतो कोनी। हावा। अन हम शाबाश। 330 किलोमीटर छोडतानी आज ये भाऊचा तांडा। भाऊच्या तांडा ये नंगरी नाते कोनी। हा। ई सुंदर मूर्ती देखेन हमने मळती कोनी। शाबास। तमारो हमारो मुलाकात वेतो कोनी। हवा। जगद्गुरु सेवाभायार आशीर्वाद छ। अरे वा वा। जगद्गुरु सेवाभाया आपणे से कोडुगे मेलगो छ। शाबास। भीमा नायक तप कीदो, धर्मणी याडी जप कीदी, केन असो लाल जलमेन आयो। वा वा। देख जे। भाटारो नंगारा गरम गोरमाटी समाजेमा वाजा मेलो, वाजा। मेलो। जळ गंगा जमुनारो घी लायो कावडी हो। जळ गंगा जमुनारो घी लाये गावडी रो। बोल, बोल। जळ भोग लगा मा भाया याद रे। सेवा भाया रे काळ सेरी लाज रे। हा। याई वाळो रे काळ सेरी लाज रे। एक बंजारा गाय जीवन का रीत सुनाए। वाह, वाह, वाह। एक बंजारा गाय जीवन का रीत सुनाए। शाबाश। हम सब जीने वालों का जीने की राह बताए तो गोरमाटी बंजारा है, वो बंजारा है, वो बंजारा है। शाबाश। बंजारा समाज। हा। एकी दुसरे धर्मेरो मनक्या आपणे हा, धर्मे। ग्रेट बंजारा केगो छ। हवा। पॉवरफुल बंजारा केगो छ। वा, वा, वा। नेकी बंजारा केगो छ। अन एकी बंजारा केगो छ। हा। काई केगो? जहाँ ना पोचे रवि, वहाँ पोचे कवि। तो ये देशेर मा एक मोटो फेमस कवि वेतो। हा। लार कवि वेतो, कुण वेतो? अरे वा वा। मोहम्मद रफी। शाबाश। मोहम्मद रफी काई केगो छ आपण गोरमाटी? वा वा। एक बंजारा गावच, जीवनेरो रीत सुनावच। हम सब जीने वालों का जीने की राह बतावच तो गोरमाटी बंजारा समाज, ओनली गोरमाटी। शाबाश। उ पॉवरफुल गोरमाटी। हवा। उ ग्रेट बंजारा केगो छ। वा, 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 वा। आपणा ग्रेट बंजारा छ। आपण छा। शाबाश। कारण के हवा। लागो छ भोग कटारो। परबात गोर भाई अवतारी जागा। वा, वा, वा। भोग लगा मा परबाती सांज रे। सेवा भायार कासेरी लाज रे। याडी भालोर कासेरी लाज रे। हर गीत के पीछे एक साज है। अरे वाह। हर बात के पीछे एक राज है। शाबाश। चांद को देखो, उसमें भी दाग है। अरे, अरे, अरे। बिगड़ी तकदीर संवर जाती है बंजारों की। वाह, वाह, वाह। जिसके सिर पर जगत गुरु सेवालाल जगदम्बा का हाथ है, हाथ है, हाथ है। आपणे पर वाह, वाह। छत्री छाया छ। हावा। जगदंबा जगत गुरु सेवा भायार। शाबाश। आपण काई अर्जी कराचा? हावनी। पाने आड पान गोकन रकाडेस। हावा। जय सगळती ज्वालामुखी जगदंबा त्रिपुर सुंदरी चामुंडी दुर्गा। अरे वा वा। चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती। ए या। काई कचा? हावा। पाने आड पान। हा, गोकन रकाड्या। सावकारे। समनक रेजे। चावडी। पाचेन काढे। कानी ती कानी। हा, बढती रेस या। सेरे माई। सवा सेर कर बडा। उंदे ताला। सते कर। पडी बाटी। खडी करिया। अजी मारो गोरमाटी। वा, वा। ओनली गोरमाटी धोकच। हा, वा। पुढची धर्मेवा धोकेनी भिया। वा, वा, वा। काई करन? हा। किडी मुंगीन साई वेस। बाल बच्चान साई वेस या। जीव जिनगानीन साई वेस। खुटा मुंगरीन साई वेस। खुटा मुंगरीन साई वेस। गोरू गोरून साई वेस या। नंगर पेडान साई वेस। वा रे वा, वा, वा। ई साई वेस केन अर्जी करेवाळ ओनली गोरमाटी। पहिले कोरून साई वो को मारो समाज। पहिला कोरून को। हा। लाती गोरून को। एकले सारू कोनी। किडी मुंगीरो सेवा करेवाळो। वा, वा, वा। जीव जनगानी खुटा मुंगरीरो सेवा करेवाळो। शाबाश। कोई तो विये। ऊच असली बंजारा। ई गोरमाटी समाज। वा, वा, वा। केतानी। हा, वा। जगद्गुरु सेवा भाया आपणेन सिकागो। शाबाश। काई करन? काई रे? 300 वर्षेरी खबरे। आंगांग कळागो। आंगांग कळा। के वचनेम केगो। वचनेम केगो। चारी खुटेम काळ आय केलागो। सांभळो रे गोरमाटीयो। हा, वा। चारी खुटेर माई काळ आई। कलीमा कलोळो विये। कलीमा कलोळो मचिये। बापेन बेटा भारी विये। सासू बोडीरो पट कोनी। भाई भाईरो पट कोनी। जेठाणी दरवाणीरो जम कोनी। कर्नाटकेरी चक्की बंद वे जाय। कर्नाटकेरी चक्की बंद वे जाय। तेलंगाणा लुडी लग जाय। तेलंगाणा लुडी लग जाय। सेरे माई भाजी वग जाय केलागो। सेरे माई? हा, भाजी वग जाय। सोनेर सिंग। हा, गौधन वकिये। रप्यान कठोरो। पाणी वकिये। अतराज कोनी केगो। वा रे वा, वा, वा। रप्यान तेरचना। हा, पाकिटे वकिये केलागो। हाटारो कुकडो बोलिये केगो। वा, वा, वा। देख हमार मौन्या घाल घालन कुटरोज गो। दुम, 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 दुम। ई वाजगो। तेलंगाणा लुडी लग जाय केगो भाई। अरे वा, वा, वा। तेलंगाणा, आंध्रा डिवाइड वेगे। वेगे, वेगे। नाळी नाळी वेगे। हा। के? शाबाश। जगद्गुरु सेवा भायारो वचन छे ई। हा। अजी केगो सेवा भाया। वा रे वा, वा। अजी घणी वाते केगो। केगो छ। जना, ओ भाया हनु कच। काय रे? कुण कच भाया आयनी के? शाबाश। कुण कच भाया आयनी के? आवच। सेवा भाया आवच। हा। पण चमकरोच। शाबाश। कसे सारू? हावनी। भीमा धर्मणी सरीक याडी बाप चावच। हावा। जना सेवा भाया जरूर आऊचू केरोच। शाबाश। भीमा धर्मणी सरीक याडी बाप धुंडरोच। धुंडरोच। हावा। जना। हावा, हावा। भाया आवच। आवच रे। जना कच पुण्यवान याडी बाप येते हो। हावा। तप कर भीमा तो जप कर। शाबाश। जप कर। याडी। धर्मणी याडी। हाव। जना। वा, वा। वो भजन काई के? अच्छा महाराज। मराठी जमेनी। तो मराठी तो मराठी जमेनी, इंग्लिश। कैलासवासी गिरधारी भाऊराव राठोड 51 रुपये, कैलासवासी गेनाबाई गिरधारी राठोड 51 रुपये, विक्रम गिरधारी राठोड 51 रुपये, भीमाबाई विक्रम राठोड 51 रुपये, नागेश गिरधारी राठोड 51 रुपये, जनाबाई नागेश राठोड 51 रुपये, विठ्ठल विक्रम राठोड 51 रुपये, मनीषा विठ्ठल राठोड 51 रुपये, तनिष्का विठ्ठल राठोड 51 रुपये, अर्णव विठ्ठल राठोड 51 रुपये, एकूण 501 रुपये। हमार से राठोड परिवारेवाळ, हमार सेवा भायार कुळेर सेवेताणी हमरेन 51, 51, 51 रुपया, 501 रुपया सप्रेम भेट देन आवच। ई ज्योत लगजो, तमारे जीवनेमा ज्योत जगाई जगदंबा जगद्गुरु सेवा भाया, तमार बेटी बेटान विद्या बुद्धि प्राप्त करिये, शिक्षण उन्नत मट्टेम लाय केन वंदन करूछु। धन्यवाद। भजनेन सुरुवात। जना। हा। भाया। आवच। भाया आवच, आवच, भाया आवच। यसे पुण्यवान याडी बाप चावच। जना गोरू का। माझ्या रमणीनं झाला मोरे राग. ए गोराचा माझेरो गोरिया काळा. ए माझ्या रमणीनं झाला मोरे राग. गोराचा माझेरो गोरिया काळा. मामलेती काळ काट जावा रे, मारा यावता. गोरे बापून जावा रे, मारा यावता. भीमा धरमणीनं झाला मोरे राग. बोल, बोल. गोरा समाजेरो पोरिया तारा. देख, देख. गोरो नामलेती काळ कट जावच रे भाया यावच. वा, वा, वा. मारे समाजेरो बाकुल जावच रे भाया यावच. शाबास. आऊं केगोच भाया. आवच. आऊं केगोच. आऊं केगोच. अरे मार गोरमाटी मन को ओळखेवाळ छ. शाबास. सेवा भाया केगोच कोण बा? हाव रे. मार गोरमाटी मन ओळखे तो को ओळखेवाळ. वा, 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 वा. आपण तो दिटेच कोनी भाया. दिटेच कोनी. आपण बाप बी दिटे कोनी. कोनी. आपण दादाही दिटे कोनी. वा, वा, वा. पण ऊ केगोच वचन रेगी. हा, वा. काई कर? काई रे? मन ओळखे सेवा भाया. हा, बरोबर. मार गोरमाटी बंजारा समाज मन ओळखे तो को ओळखे. वा, वा, वा. सेवा भाया केगोच गो बात. हा, वा. नंगारामा, अंगारामा, भंडारामा. शाबास. मारो गोरमाटी मन ओळखन लिए. हा, वा. नंगारामा, अंगारामा, भंडारामा. वा, वा, वा. नंगारा कतो. हा, वा. ये वाजामा. वाजामा. अंगारा कतो. शाबास. छोरो भोग लगामाचा, धुणी लगामाचा. हा, हा. ओरे माई ओळखी. वा, वा, वा. भंडारा कतो. शाबास. यो धुणी मारो खाक आपण लगाडाचा. हा, हा. वो नंगारामा, अंगारामा, भंडारामा मारो ओळखी मारो गोरमाटी समाज केगो सेवा. वा, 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 वा. के? हा, वा. आजी कच भजन. शाबास. बाल ब्रह्मचारी के रे बाला. मारे गोरू तारू के गोरी बाला. ए बाल ब्रह्मचारी के रे बाला. मारे गोरू तारू के गोरी बाला. गोरू नाम लेती काळ कट जावा रे बाला. समाज रे बाप जावा रे. सेवा भाया, आओ। ई कार्य करगो। शाबास। बाल ब्रह्मचारी केरायो रे भाया। बोल, बोल। मारे गोरू सारू कीदो कोनी वाया। वा, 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 वा। मर्यामा काई थोडा सताई काई। हा। ये सेवक। शाबास। ये सेवक। ए सेऊ। तार बाप तप कीदोच। धर्मणी याडी जप कीदीच। ए भाया। हा। तारी याडी जप कीदीच। हावा। 12 वर्ष तारे सारू वनवास कीदेच। रे भिया। तू जन्मेन आची सेवक। हावा। सेवक, सेवा भ्यान ही बात की मर्यामा। की। किडे मुंगीरो जोडा छ रे भाया। वा, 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 वा। भाया भाया कर लेणो, कुंवारो न रेणो। शाबास। ए दिले बारा हळदी लगाव लेणो रा। वा, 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 वा। हनु भी सताई। हावा। किडी मुंगीरो जोडा छ रे भाया। हावा। भाया भाया कर लेणो। कुंवारो न रेणो। कुंवारो न रेणो। अरे डिलेन। तारे डिलेन हळदीन मेहंदी लगा लेणो की मर्यामा। वा रे वा, वा। जना सेवा भाया सवाल दिनो मर्यामा। वा। ए मर्यामा, हो। ये धरती पर ये बेटी छ को मारी माता भेने छ, हा। मारी फूफी छ, शाबास। मारी मासी छ, हा। मारी काकी छ, वा, वा। मारी भेने छ, मन भाया भाया केन हाक मारच। शाबास। सेवक, हा। तोन भाया भाया केन ये बाई से, बाई पोरी हकारच नी? हा। तोन स्वर्गेर परी काढू छू की। स्वर्गेर तार वाया लगावू छू, चाल। आवडा जिद कीदी सेवा भाया ती। हा। तोन स्वर्गेर परी काढू छू, पण तारो वाया बराबर करू छू। वा, वा, वा। सेवा भाया आजी काई सवाल दिनो। काई? सेवा भाया आजी काई सवाल दिनो। काई रे? ए मर्यामा। अरे या। म वाया करियो। हा। मन एक छो सात बाल बच्चा जलमेन आये। शाबास। छो सात बाल बच्चा मन जलमेन आये। वा, वा, वा। जलमेन आये तो वतराज बाल बच्चा मन बा केन हाक मारिये। हा, वा। मन बापू केन हाक मारिये। वा रे वा। म वाया ज न कीदो। ब्रह्मचारी रिदो। म ब्रह्मचारी रिदो। सारी विश्व। सारी विश्वेर गोर बंजारा गोर भाई मन बापू केन हाक मारिये बापू। ये। बदल को माना। हवा। बाल ब्रह्मचारी के बाल ब्रह्मचारी के आयो रे भाया। अरे गोरू सारू के कोनी आया। तम काई गलत समजानी, तप समजानी को तो एक वात कूचू। क, या, क। नानकीस वात। हा। तमाती डर लागच मन। हो। सेवा भाया। हाव नी। पुत्र केरायो। शाबाश। भीमा धर्मडीर उतरेन आयो। हा। सेवा भाया। पुत्र केरागो। पुत्र केरायो। हा। रामराव बापू। पुत्र केरागो। जेता भाया। पुत्र केरागे। बाबूसिंग महाराज। पुत्र केरागे। पुत्र केरागे। पुत्र केरा चलेगे। तमार सामर कोनी, हमार सामर। हा। हमार चिंचोळी सामर। हा, अबे भी कर्नाटके। हा। अबेरी कलियुगेर पुत्र छ। हा। इदी एवढा कोडाक बेटे चुको। पुत्र। पुत्र। हा। हमार सामर पुत्र। वा, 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 वा। हमार सामर घणे आचे लोक। वा रे वा, वा। महाराष्ट्र माई भगवान वसरो। हा। हमार कलियुगेर अबेर पुत्र। पुत्र, पण सेवा भाया पुत्र केरायो। हा। जेता भाया। पुत्र केरागो। रामराव बापू। पुत्र केरागो। अभी कलियुगेर पुत्र छ। पण ये पुत्रे मान वो पुत्रेम घणो फरक छ या। घणो वेगळो छ। हा। अबेर पुत्रे मान वो पुत्रे। घणो वेगळो छ। अबेरो पुत्र। परबाती पिलदो तो सांजे लगान उत्र। अबेरो पुत्र। अबेरो पुत्र। हा, नाली मा हेट मुंडीन ऊपर टांग करन सूत्र। अबेरो पुत्र। कतरा टांग पाडन मुंडे मा मूत्र। अबेर पुत्र। हमार साव। हा। रोडे पर हरकती सूत्र। सूत्र ज्या। कतरान मुंडे मूत्र। हा। पण अशो भाया र। वा रे वा वा। अशो भाया र। हा। सारी विश्वेरो दाता केराय र। हा। जतेलगा चांद सूरज छ वतेलगा वरो नाम अमर छ अमर। चालू भजनेन आये सप्रेम भेट। बळीराम देवराव जाधव जमादार 101 रुपया, मारुती गोपीनाथ पवार 101 रुपया, रमेश अंबादास पवार सायखेडकर 101 रुपया, भीमराव हरिभाऊ पवार कौडगावकर 101 रुपया, शेवंताबाई भीमराव पवार 101 रुपया, आत्माराम जयराम पवार विटा 101 रुपया। हा, हमारो साहेब बळीराम जाधव, पोलीस साहेब कोनी? कोनी भिया? हा, सावित्राबाई, एक दी वेळेस तो हम फोन कीदे, अते बीजी, वते बीजी। मेन आणू करन केन 15 दनेर आंग हमने फोन लगायो, हमार पोलीस साहेब। आवाचा महाराज केन मजबूरीम के दिने, पण दूरेरो मार्ग छ केताणीन, सालार माई 1 बजेलगा ड्यूटी कीदी, 1 बजेती छुटे तो 8 पुचेचा, टाइमज मागी दन छ, रेनी, दूरेरो मार्ग छ, प्रवास घणो दूर छ करन केन, हमार पोलीस साहेबेर वात न काढा, नंगरीवाळ हमने याद करेच केन ते अतेल गाव गेचा सज्जनो, केन जगद्गुरु सेवा भार वंदन कीदे, चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती, ज्वालामुखी जगदंबा, शाबास। त्रिपुर सुंदरी चामुंडी दुर्गा, वा वा। भगवती, वा वा। तारे बिना पिळो पान हालेनी। हालेनी। तारे बिना मार्ग छेनी। छेनी। तारे बिना हमने काई कळेनी। वा वा वा। केताणी, वा। ओ जगजननी जगज्योतीरो वंदन करा, जगज्योतीरो। अरे। ए जय जगदंबा अंबा भवानी। जगदे पवारेन भक्ती कराई। बोल, बोल। ओरे नामे देवी आरती बोलाई। शाबाश। वळकेर वात छ महाराज। हाव्या। म तो बारकी छु। हा। म तमार पेटेम पाछी छी कोण बेटी छु। हा। माकन काई तरा ज्ञान छेनी। छेनी, छेनी। पण वळकेर वात छ। हा। सुरा शेवडेन जन्मेन लई। भक्ती करे लगाई। झापा भगतेन जन्मेन लाई। भक्ती करेन लगाई। जगदे पवारेन जन्मेन लाई। ओरो नाम आरतीम बोलाई। पितळ्या पवारेन जन्मेन लाई। भक्ती करेन लगाई या। रामराव बापून जन्मेन लाई। तांडे तांडे मंदिर बांधेन लगाई। मोतीवाळेन जन्मेन लाई। हा, मलका मलक लदणी लादेन लगाई। सामकी मातान जन्मेन लाई। समाजेर याडी केन लगाई। बाबूसिंग महाराजेन जन्मेन लाई। हा। समाजेरो सेवा करेन लगाई। सेवा करेन लगाई। हा। हावनी। नी महाराज, पण एक वात कळरी कोनी। हा। काई कळरी कोनी? शाबास। जगदे पवारेरी आरतो तारी राखो तार। शाबास। कोळे तारण देशा मांडण केन। वा, वा, वा। ओतीन भी मोठे मोठे साधू संत छनी। जगदे पवारेर नामच का आरतीम बोलाई? वा रे, असो काई पवार कीदो तो? ए गोविंद महाराज, तोना केरी छू टोपीवाला। खागी जान रे। तेरे कुछ बोल रहा हूँ। हा। सुन मेरी बात, तुम सीनियर है। हा। येनच कचा। वा, वा, वा। ज्ञानी से ज्ञान। ज्ञानी से ज्ञानी मिले तो मिलेगा दो दो बात। वा, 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 वा। केन? हा। ज्ञानी मनक्या छी केन तोन पूछरी छू म। हा। जगदे पवारेरच आरतीम का नाम बोलाई याडी? आजी साधू, काई साधू वेते? आजी बक्कळ साधू वेते। पण। अरे पवारेवाळ कुण कुण छ, ऊंचो हात करो देका। पवारेवाळ। एक। ऊंचो हात काय करो छो? कांदा पकड़। तीन, चार, पाँच, छो। पवारेवाळ सात आठ मनक्या छ, तमार कांदा कसेन छेई। ऊ देख लो पहिले। तमार कांदा कुण काढलेगो? बोटी पर काटन खाल दे। पवारेवाळेरो कांदा छेनी। छेनी। दसरा दाड़ बोटी पर खाल दे काटन। केन दिया कुण काढी दे गफलती ती तमारो कांदा पवारेवाळे। वा, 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 वा। केर कचा? शाबास। ए जगदे पवारेन भक्ती करा। रामराव बापून जन्मेन लाई। हा या। तांडे तांडे मा मंदिर बणाई। शाबास। सेवा भायान जन्मेन लाई। लाई, लाई। सारी विश्वेर गोर बंजारा ओळख कराई। शाबास। के ताणी, हा। वेळेर भी बंधन छ। हा। केन, आसमान में लगे आग तो झरझर गिरे अंगार। शाबास। आसमान में लगे आग तो झरझर गिरे अंगार। वाह, वाह, वाह। इस धरती पे साधु संत ना होता तो ना होता संसार। जल मरता संसार। संतेर पुण्यभूमी छ। हा। पवित्र जागा छ। शाबास। केन रामराव महाराजेर एक दी शब्द भजन। वा रे वा, वा, वा। करे मार भजन समाप्त करू छु। हा। तो महाराज, वा, वा। जत गोचा वा रे वा। वत वा, वा, वा। पुण्य धाम वेगो। बापूरो पग कत पडो रामराव महाराजेरो, वत पुण्य धाम वेगो। उ गोकुळ नगरी वेगी। जना जना कचा। वा, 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 वा। जत पग मेलो वत बांध। तांडे तांडे मा फेरी लगायो। आई भाया रो मंदिर बनायो। संत केन कच अन देव केन कच? हा। संत केन कच अन देव केन कच? संत कु रच। संत कु रच? हा। संत कु रच? वा, वा, वा। देव कु रच? हाव। संत काई करच? चार पाच उतकाडी लगाडाचा आपण। कन कर। उतकाडी, उतकाडी कळसनी महाराज? हा। देव म्हणा हनु बेळ गाजू को। उतकाडी लगाडाचा। उतकाडी लगाडे तो स्वतः सारी उतकाडी बळ जास। उदबत्ती। उदबत्ती सारी बळ जास। हा। सेन सुगंध सुवासन दे जास। 1 सेकंड महाराज। आयरी वाळो महाराज। आयरी कच हमार सामू, तमार सामू यादी मादी कच काय को? तो सेन सुवासन दे जास। संत कसे रच? हा। स्वतःरो आत्मा बाळस, वा, वा। स्वतःरो काया बाळस, शाबास। स्वतःरो शरीर बाळस। हा, वा। सेन आचो प्रबोधन। जू। सेन सारी समाजेन प्रवचन दे जाच। वा, वा, वा। जू, हा। म्हणून संत कच संत। गोरमाटी रे। मग पुण्यवान काई को? हा। मन बापूर गादी मळी। हो। बापू जो रूमे माई रोतो, हा। दिल्ली गामेर माई। वो दिल्ली गामे माई आपण MP साहेबेर PA को, सावित्राबाई काई भाग्यवान छी, येच गादी पर, येच बेडे पर रेन गोस रामराव महाराज। वा, वा, वा। दुसरा बारी लकीशा बंजारा जयंतीन गी म। हा। तीन वेळा तो सेवा भायार जयंतीन गी, पण चौथा बारी एक मोको मळो मन। लकीशा बंजारा जयंतीन। जना साहेबेर PA को, ये बेडे परच बापू रोतो 15 दन लागो दिल्ली गामेर माई, अन येच बेडे पर आराम कीदो तो, काई पुण्यवान छी सावित्राबाई, तो रामराव बापूर गादी मळी के लागो। वा, वा, वा। केन? हाव। पुण्याई ई ब्रह्मछट्टी लकोंतरच पुण्याई मळच, मागेती राज मळेनी। मळेनी। तेले माई पाणी कनाई भळेनी। वा रे वा, वा। स्वर्गेन सीडी कनाई पुछेनी। लागेनी। कारण केन? वा रे वा। भजनेर वेळ वेगीच केन हमारी यादी वाळो भी आवगोच। जना। हा। वेळ वेगीच कोनी महाराज? एक 5 मिनिट। महाराज, वेळ वेगीच काई 5 मिनिट रेगीच? वेगीच कोनी? हा, वेगी तो समाप्त करता। शाबास। केन? हा। गोरा माटीरी नींद जगायो। वा, वा, वा। तांडे तांडे मा जयंती मनायो। शाबास। पहिला फर्स्ट जयंती मनायो रामराव महाराज को हमार चिंचोळी तालुका। वा, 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 कर्नाटक है भाई। कर्नाटक पहिला फर्स्ट जयंती मनाणू को तो। हा। चंदापूर चिंचोळी माई। वा रे वा। मेरवणकी काढन लाय बापू जना जयंती मनाय। हा। अधुरो रेजाय सेवा भायार सपनो केन दिल्ली गामे मा जयंती मनाय, दिल्ली गामे। मनाय। आणो लागो दयाळू भगवाने। विडलानी तोळा राम गोरा। जय सेवालाल, जय भवानी, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय बंजारा।